शवो नमो नमो विरूपेभ्यो विरूपेभ्यो नमो नमः नमः शंभवाय च मयो भवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय शिवतराय च संख्याता सहस्राणि रुद्रादिभोम्यं मम तेखा गुंशात्रयोजने वधन्वानि तन्मथे ओम नमो विलमिने च नवचिने च नमो वर्मिने च परूपिने च नमः सुतासेनाय च नमो धूम्याय च हरण्याय च ओम वर्णाय वर्णशिलाय च नमो उग्रमाणाय च भिगते च नमः गिते च प्रगिते च नमः इत्युदो नमो नमो वहादिकेभ्यो देवाना गुंभ्रेभ्यो नमो विष्णुभ्यो नमो विष्णुभ्यो नमः आयतेभ्यः द्रापयान्तस्ते हरिद्रयलोया संप्रजानां मेघां मम पशूनां भेरमा रोंगोंचना किंचना ममता हिमा रुद्राय तवसे कपड़े चैद्वीराय प्रभरा महेमते यदा समचतुकले जलुपले विश्वामृतांद्रामेस्मिन् नाद्राम्मा असंख्याता सात्राणि रुद्रादिवम्य असंख्याता सात्राणि रुद्रादिवम्यम्मा देघा गुंशग्रयो वधन्वानि तन्मसे तेभ्यो सप्राचेन सच्चान सप्रेचे दशो देशे रसो दुहाः तेभ्यो नमोस्ते नो भानुते नो प्रयानुते ज्ञान दिग्मो जिष्णो दिष्टमि देश में खान जाम में प्रवाह है ओम बोलिए केदारनाथ भगवान की जय। काशी विश्वनाथ